पर मोहतरम तो सारा बुजुर्ग चमक उठा जोश तारे तेरे मुकद्दर का खबर से उठा कर है जा समेलाया ओ बेलाल रब्बुल आलमीन खुदे तु खबर बेलाल कोलम मदे खिलाफुल शंगाये गिलाफुल फुड़ा दिए रब्बुल आलमीन खुदे तु बेलाल कोलम मदे गिलाफुल फुड़ा दिए सतारा शंगा दिए अल्लाह ये मुझे पागंबर आगे आगे जन्नत मदे तु रब्बुल मुझे पागंबर आगे आगे जन्नत मदे तु हाड़ मदे मुझे पागंबर दिक्कम ओ अल्लाह हजरत बेलाल नमरे अल्लाह हजरत बेलाल नमरनर बादे जिंदा अल्लाह हजरत बेलाल दम बाराये खुद जन्नत मदे जिंदा दे जन्नत मदे पागंबर आगे आगे हाड़े इन पागंबर इश्क मोहब्बत अल्लाह पागंबर साहबे करामत दम बाजी देखिया अल्लाह मदे इश्क रसूल पागंबर मोहब्बत अल्लाह पागंबर फरमात दे ए ओ मानुष অতদিন পর্যন্ত কামেল ইমানদার বনি না পারিব যত পর্যন্ত নিদর ফারা নতুন বারো আল্লাহ আল্লাহ রসুলের মোহাব্বত বেশ নদলে কোনদিন হাটি মুসলমান বনি না পারিব কেন পাগাম আসসালামু আলাইকুম ওয়া রাহমাতুল্লাহি ওয়া বারাকাতুহু আলহামদুলিল্লাহ ওয়াসসালাতু আলা রাসূলিল্লাহ ওয়া হাবিবিল্লাহি ওয়া নূর আরশিল্লাহ মুহাম্মদ বিন আব্দুল্লাহ সাল্লাল্লাহু তাআলা আলাইহি ওয়া আলা আলিহি ওয়া আসহাবিহি وبارك وسلم تسليما كثيرا أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم ثم أورثنا الكتاب الذين اصطفينا من عبادنا فمنهم ظالم لنفسه ومنهم مقتصد ومنهم سابق بالخيرات وقال رسول الله صلى الله عليه وسلم